के बिगाड़ा मन्ने तेरा? चल निकल जा। पवन ना अच्छा काम कोनी करया थारे ऊपर हाथ ठा के, अर इब बांधूंगा उसका इलाज पुलिस धोरे फोन करके। पुलिस नहीं, तेरे तो बता दी है छोरे, खेल उसने शुरू करया है ना, खत्म मैं करूंगा मैं। इब उसने बेरा पाटेगा, कुंडू तै टकराण का के अंजाम होया करे। छोड़ूं कोन्या साले ने। बाबू, थारा बेटा ठीक करे है, पुलिस धोरे फोन करके ना, पवन ने जो गलती करी है ना, उसकी सजा तो कानून आपे दे देगा। वैसे बोड़िया, शिक्षा देने की जरूरत ना सै। पुलिस के करेगी? बंद कोठड़ी मारेगी। साबत गाम में, भरी पंचायत में उसके जूत मरवाऊंगा, तब उसने बेरा पाटेगी कि चोट के होया करे। बाबू, इसका मतलब ये पंचायत होगी, ओड़े जूत लगेंगे उसके। कोई बात ना जी, बालक था, उसका नाम की गलती मैं मानू हूँ। थारा माफी मांगण तै किम्मे कोनी होवै, वो पंचायत में बुलाणा पड़ेगा ताकि मैं कोई फैसला ले सकूं और न्याय कर सकूं। और फैसला यो होणा चाहिए सरपंच साहब, भरी पंचायत में उसके छित्तर लागणे चाहिए पाछे पे। उसने भी तो बेरा पाटणा चाहिए काका, बड्डे माणस पे हाथ ठाण का नतीजा के होया करे। देख लो सरपंच साहब, फेर मारण की कोशिश कर रहे हो मन्ने। सुन रे, औकात में, एक तो चोरी और ऊपर तै सीना जोरी, तन्ने शर्म नहीं आंदी? सरपंच साहब, यो डायलॉग पुराणा हो लिया, किमे नया बोलो। अर चाचा, तेरा पेटा भरया कोनी के? या पिटण खातर फेर पंचायत कर ली? पेटा तो इब तेरा भरेगा, जब खोसड़े लागेंगे अर देही उपड़ेगी। देवर, होगी बालक पै नादानी, माफ कर दो, गेर दो इस पर माटी। ताई, इसने तो नादानी कर दी। तू जद कड़े जा रही थी, जद मेरा बाबू खेत में घेर के आडा काट्या इसने? डट जा डिम्पल, लत्ता में घना लगड़ा है। सरपंच साहब, जब मेरी गलती ना हुई और इसकी गलती हुई, फिर? फिर छित्तर इसके भी लागेंगे। यो कौन सा राम का घोड़ा है? मतलब पंचायत न्याय करेगी? पंचायत का फैसला मान्य होगा और न्याय हो हड़े। ठीक सै, मेरे उरा आइए एक बार, ना काम है, आइयो। बात सुनो, हमने 50,000 रुपये लिए थे ब्याज ने इस पर, और मेरी माँ पीसे देने गई। कुंडू हो सै के? हाँ भाभी, आजा, आड़े सूं। आजा, बैठ जा। किस तरह आणे हुए? के आणे हुए देवर, न्यू कहा करे तो लेणा का देणा सै। पीसे जिसे लेगी थी, उसे तेरे तै देण आई सूं। ए भाभी, के तावळ थी? मन्ने के दाब दी तेरे ऊपर? आराम तै दे दे। देवर, ब्याज घोड़े की ढाल चाल्या करे, रात ने भी कोन डटे। अर मैं तो तेरा ब्याज भी अर मूल भी दोनों ले आई सूं। या बात तो कति सही कहण लग रही भाभी, ब्याज तो रात ने भी चाले जा सै, पर आज के टाइम में व्यवहारिक आदमी रहे कड़े रहे हैं, पर तू बड़े व्यवहार करे सै। तेरा जी करे ना जब, जब ले जाइए, मैं दर से आधी रात ने रुपये ले जाइए। मैं ना नाटूं तने। ले भर। ये 40,000 तो तेरे मूल के पकड़, अर ये 8,000 रुपया तेरा ब्याज है। अर देवर, लेट सेट हो गए हो तो गलती होगी, हाथ जोड़ूं तेरा आगे। हाथ क्यां की जोड़न लाग रही सै? बाकी मेरा मन सा ना मान रहा तेरे धोरै ब्याज लेने का। जै तू कहवै तो ब्याज छोड़ दूं। ब्याज किस खुशी में छोड़ा है देवर? ये तो हिसाब की बात सै। 2 रुपये सैकड़ा लिए थे, वो दे दिए मैंने। न्यू कहा करै हिसाब बाप बेटा का। ए भाभी, तेरा दुख मेरे तै देख्या ना जांदा। देखिए, भाई नै कै साल हो लिए मरे नै। जै तू कहवै तै एक दूसरे का सहारा बण जावां हां। कुंडू, तन्नै शर्म नहीं आंदी? कम तै कम उम्र का तो लिहाज कर ले, तेरी माँ की उम्र की सूं। उम्र में के हो रह्या सै? नू कह रहा, सांड चाहे कितना बूढ़ा हो जा, वो के बूढ़ा होया करै? बूढ़ी शक्ल के। अर देवर, तेरे रपिये दिए नै, मैं तो तन्नै जाणती ए कोन्या। अरे मान जा, सुख पाओगी। क्यों ले रहे हो हांडै सै? ये बताओ, करो फैसला। कुंडू, पंचायत में छित्तर इब तेरे लागेंगे। न्यू किस तरह लागेंगे? के करया मन्नै? मूण तो दे दिया, कहंदा हो तो ब्याज छोड़ दूं। जै तू कहवै तो ब्याज छोड़ दूं। ब्याज तो मैं छोड़ दूंगा, फिर कुसड़े तेरे लागेंगे। बोले मुद्दा। मेरे बाबू की क्या गलती है जो थामनै को मारांगे? तेरे बाबू की तो इतनी बड़ी गलती है, थाने में भी सजा कम है इस खातर। आड़ै तो खुसड़े में पैंडा छूटै है। बोल, खुसड़े खागा अक थाने में जागा? खुसड़े खा लूंगा मैं। आड़ै आड़ै निपट जाएगी ना बात, मीडिया में जाएगी। हो ले, हो ले, हो ले। इसके घर के भी खुसड़े मारेंगे इसके। माँ। म्हारा तो बाप सै, हम क्यों मारांगे? अरे मार लेण दे नै। तो बाबू, किमे बात भी होगी? कुछ कोन्या, ठीक सै, जो होण लाग रहा। सरपंच साहब, आप बड़े हो, आप शुरुआत करो। ओए! ओए! लिकड़दे जाओ सरपंच साहब, टाइम खराब कोनी होगा। जुआर आली मार तै पेटा कोनी भरया तेरा। ओए! हाय रे मारी, मर गया। हाय रे। बाबू। हाँ। मेरे एक बात समझ में कोनी आई। गलती पवनै की, अर पंचायत आपां नै करी, अर फेर भी तन्नै पिटण खातर हाँ भर ली। साले, जिसकै थारी जिसी औलाद हो जाए ना, उसकै न्यूए जूत लाग्या करै। साले, तमनै कदे बूझी अक थारी माँ मरे पाछै मेरा की ढाल टाइम पास हो रह्या सै? बाबू, ब्याह करण की उम्र तेरी है या म्हारी? शर्म आवै के तन्नै? सेकता हो तो सेक दे, ना दो चार मैं सेक दूंगा तेरा। मार लिए बाबू, एक बार ठीक तो हो जा। ले दूध मंगाऊं हूँ हल्दी गेर के। भाभी, कित चली गई? मेरे बाबू खातर दूध ल्या दे, इसकी गंडसासी तोड़ दी। मन्नै भाई माफ कर दे, मैं तो तन्नै गलत समझ गई थी। तू तो म्हारे घर का रक्षक लिकड़्या। तन्नै भाई मेरी माँ के पेट तै जन्म क्यों ना लिया रै? ए बावली, नू ना कह मेरी माँ, अपनी माँ। अर मन्नै तो वो ही करया है जो एक भाई नै करणा चाहिए। मन्नै तो अपना फर्ज निभाया है। सही कहा बेटा गुंजन, मन्नै आज महसूस होया है कि मन्नै उस दिन तू राख लिया ना, तो गलत ना करया। मेरा बेटा मरे पीछे तन्ने कदे उसकी याद ना आण दी। माँ, मन्ने नू लागे है, पिछले जन्म में मन्ने कोई अच्छे कर्म करे होंगे, जो इसा परिवार मिल गया। ना तो मन्ने नू कोनी बेरा था कि माँ के हो है, भाण के हो है, परिवार के हो है। बेटा, आज तो तन्ने या बात कह दी है, आज पाछे ना कह दिए। हाँ भाई। जीऊँ हूँ मैं इब्बे, मरी ना हूँ। अर कसम खा मेरी, तू मन्ने कदे छोड़ के ना जाओगा। कोन जाऊँ माँ, प्राण दे सकूँ हूँ, पर तन्ने छोड़ के कोन जाऊँ। पक्का भाई? हाँ। देखिए, कदे भूल जावे, नू याद राखिए, तेरी इस कलाई पे मैंने राखी बांध राखी है। अर मेरा भाई जाए पाछे तो सबके में तू है मेरा तो, रक्षक भी, बाप भी, भाण भी, सबके में। कितने क नाते बनाओगी? अर इतनी इमोशनल होण लाग रही है। एक तो माँ ने न्याय मिल्या है, जिस राक्षस ने माँ की इज्जत पै हाथ गेरया था, उसका मन्ने बढ़िया उसका इलाज कर दिया, तो इसमें गलत के है? इमोशनल क्यों हो? बस भाई, आगे भाई की याद आ गई। आगे जिब भी कोई दिक्कत आओगी ना, तो पवन खड़्या पाओगा, टेंशन लेने की जरूरत कोनी। ठीक सै? और सुन, वो रोटी बना ले, भूख लाग रही है, पंचायत तो हो ली। मैं ही बना के लेके आऊँ। माँ, ये बेबे की उम्र हो रही है, कोए बालक देख के इसके ही पीले हाथ कर दे, जिम्मेदारी समझ। बेटा, ये काम तो तन्ने ही करने पड़ेंगे। मैं थोड़ी हांडूंगी गामी गामी, किसे तै जिकरा कर दूंगी मैं। अर देखण तो तन्ने ही जाणा है। अर बेटा, बेबे बेबे नहीं, मन्ने तो न्यू लागे हाथ तेरे भी पीले करने पड़ेंगे। बहू चाहिए मन्ने घर में, मेरे तै काम ना होंदा इबे। माँ, जब मेरे नसीब में होगी ना, तो किते खिचड़ी दलिया खांदी पाओगी। अर बेबे ने रोटी बना दी है। माँ के पुण्य से जगत बना है, ईश्वर को भी माँ ने जना है। माँ ममता का एक कलश है, जीवन ज्योत है, अमृत रस है। सेक्का ताणी तै काम चाल गया, अक दवाई लेणी पड़ी। तू तो बोलै ही मन्ना, सारी इसी तिसी तेरी हो रही सै। आड़ै तू कोयल की ढाला बोलण लाग रहा, वो पंचायत में तो काग की ढाला बोल रहा था। अरे कम तै कम लिहाज तो रख ले, तेरे बचपन का दोस्त था, और ऊपर तै शुरुआत भी तन्ने ही करी। मैं मानू हूँ, उड़ै मैं काग की ढाल बोलू था। मैंने दोस्त होण का फर्ज निभाया है। जै या बात थाने में चली जा रे, कितनी बेइज्जती हो रे। मन्ने तो तेरी बात दाबी है। ये बेइज्जती ना हो रही, गाम का बालक बालक थूकण लाग रहा है मेरे ऊपर। अरे जिसकी आज तक मेरे तै नजर मिलाण की हिम्मत ना थी, वे बोली मारण लाग रहे सैं। तेरी बेइज्जती हुई है ना, उसका दुख मन्ने भी है। इसका बदला लेना है। अर मैं तेरे सेती सूं, मतलब पूरा गाम तेरे गेली है। छोड़ दे ना, मन्ने कोन्या तेरे ऊपर विश्वास ही। जब मेरी जगह और कोई सरपंच होंदा ना, तू जेल में पड़ा पावै इब ने। अरे पुलिसिया के जूत खा लेंता, सबर था मेरे, पर तन्ने तो मेरी औलाद धोरै जूत मरवा दी। अरे मेरा जीणा रह रहा सै के? जी तो इसा करै जोहड़ में डूब के मर जाऊं इब्बे। तू जिद कोन मरया, इतनी बड़ी हरकत करी तन्ने, अर ना मेरे ती बताई। हाँ तो होगी गलती, इब के करूँ, फांसी तोड़ेगा? तन्ने भी गलती करी है ना, तो मेरे तै भी होगी। जो मन्ने तेरे ती बात बताई ना, उस पर ध्यान दे ले। बदला लेना है, बदला। वो तो लूंगा, तू साथ देगा जब भी और ना देगा जब भी। चल होटल में खाना खावांगे आज। ठीक सै। बैठ। पर एकली रोटियां तै काम नहीं चलेगा। सै ना? हाँ। भगवान की, तू जी तो इसा करै तेरी शक्ल भी ना देखूं। थोड़ी देर में तो राजी कर दूंगा, टेंशन ना ले तू। श्याणा, मेरे धोरै एक चाल सै बाबू की बेइज्जती का बदला लेण का। स्याणी, तू इसा आदमी के बारे में कहण लाग रही है, जो शेर सै। देख लिए, कदे यो वार उल्टा नी पड़ जा अपणे पे। तेरी नजरां में शेर है, मेरी नजरां तै देख, गिद्दड़ है गिद्दड़। तू तो जमा ही बावळा रह गया। एक द्रौपदी नै महाभारत करवा दी थी, तो सोच कितने आदमी मर गए थे। अर मैं तो सिर्फ एक नै, पवन नै, गाम लिकाड़ा देणा चाहूँ हूँ। दिव्या, तू जाळ फेंक दे, वो कुत्ता फंसणा चाहिए। मैं तेरे गेली हूँ। तम चिंता ना करो, न्यू ला लो जाळ फेंक दिया। मछली नै जब तालाब मां तै काढ़ के बाहर गेर दिया करै ना, तो न्यू तड़पै करै। उसनै मारण की जरूरत कोनी होंदी, वो आपे मर जाया करै। पवन नै मैं उनका घर का तै अलग कर दूंगी, आपे मर जाएगा। बस तो तू यो काम कर दे दिव्या, मैं तेरा सदा ऋणी रहूंगा। चिंता ना करै, जो भड़क तेरी ना, वा टेंशन मेरी भी है। भाभी। हाँ देवर, किस तरह गेड़ा मारया? बता दे। वा घटना तो मेरे गैल घटी थी ना, इब वा दोबारा दोहराई जाएगी। मतलब? तेरा एक बार खोसड़े खा के पेटा कोनी भरया, दोबारा खाण का जी में है के? ना भाभी, तू समझी कोन्या, कहाणी में थोड़ा सा ट्विस्ट आ गया। इसकी जगह पवन खुसड़े खाओगा। म्हारा पवन ने के कर दिया? वो क्यों खाओगा खोसड़े? देख, तेरे छोरे की करतूत। म्हारी बहुड़िया गैल गलत चाल रह्या सै यो। पंचायत तै मैं करूंगा, अर फेर बेरा लागेगी अक खोसड़े क्यूकर लाग्या करें। ठीक सै, आ जावांगे पंचायत में। आ जावांगे नहीं, पवन ल्याणा जरूरी है। मेरे तै जो फैसला गलत होया था ना, वो सुधारना भी तो है। चल लिकड़ तू बाहर। माँ, मेरी गलती के है? मन्नै क्यों काढ़ै घर तै तू? तन्नै किम्मे कोनी करै। इतने दिन का दाणा पाणी था तेरा मेरे धोरै। तू मेरा बेटा कोनी नै, एक ए बेटी है मेरै। चल्या जा आड़े तै, पकड़ तेरा बैग अर जांदा रह। माँ, बोलण तो तू लाग रही है, लेकिन मन्नै नू लागै है ये शब्द किसी और के हैं। तू मन्नै घर तै कोनी काढ सकदी। बोलूं भी मैं हूँ अर शब्द भी मेरे हैं अर घर तै भी मैं काढूं हूँ। तू चलदा बण आड़े तै। मैं कोन जाऊँ माँ। क्यों कोन जा? क्यां तै कोन जा? और नाल कढ़ रही है तेरी आड़ै। लिकड़ आड़े तै। पकड़ ये बैग अर आड़े तै चलदा बण। माँ, यो रूप तो कोन देख्या मन्नै तेरा। आज देख लिया ना, तेरी भली चाहवै है ना, तो इस घर तै चल्या जा, ना मेरा मरी का मुंह देखेगा। ना माँ, ये शब्द ना बोलै, मेरी उम्र भी तेरे ला दे भगवान। तू जा, लागी मेरै उम्र तेरी। छोरी, इसनै न्यू कह दे, चल्या जागा मेरी आंख्यां आगे तै। मैं इसकी शकल भी देखणा पसंद नहीं करती। गया माँ भाई, हमनै छोड़ के चला गया। मैं देख कितनी अभागण माँ हूँ, इन्हां हाथां तै पाल पलोस कै बड़ा करया था। अर इन्हें हाथां तै थप्पड़ मार कै आज काढ दिया घर तै। हाँ माँ, सपने तो मेरे भी थे कि मेरे बाप आला फर्ज मेरा यो भाई निभाओगा, पर आज वो सपने टूट गए। बेटी, आज भी मेरै याद है, तेरा भाई जवान मरया था। मैं इसनै लेके आई जिब, उसकी शकल इसमें दीखै थी मन्नै। भैंस बेच लो, काटड़ा बेच लो। माँ, कोई भैंस काटड़ा बिकाऊ है के? माँ, कोई भैंस काटड़ा बिकाऊ है के? ए माँ, तेरे तै पूछूं, कोई भैंस काटड़ा बिकाऊ सै के? बेटा, तन्ने मेरे ती माँ बोल्या ना, मन्ने एक बार और बोल दे ना माँ। तो आप रो क्यां खातर हो? माँ कहणा तो म्हारी आदत सै, म्हारे मालिक नै सिखा ए राखी सै। बेटा। आप रो ना। रोऊं ना, के करूं मैं? 6 महीने पहले मेरा बेटा मर गया था। कती सेम तेरे जिसी शकल है। अर बाहर तै आया करदा ना, तो मन्ने न्यूए बोल्या करदा ज्यूकर तू बोले है। माँ, मन्ने रोटी दे दे ना। माँ, मेरे कपड़े दे दे ना। मन्ने न्यू लाग्गै मेरे बेटे की शकल में तू आया है मेरे धोरे। बेटा, एक काम कर दे ना, तू मेरे धोरे रहण लाग जा ना। तो रह जांगा माँ, मेरे ती भी परिवार का प्यार मिल जागा। मेरे ऊपर भी माँ बाप का हाथ कोनी, मैं भी एक अनाथ हूँ। बेटा, तन्ने किते जाण की जरूरत कोनी, मैं मेरे धोरे राखूंगी तन्ने। तेरे माँ बाप तै भी घणा प्यार दूंगी तन्ने। एक मेरे बेटी है, एक तू बेटा हो जाएगा, दो भाण भाई हो जाओगे, मेरी जिंदगी सफल हो जाएगी बेटा। चल, घरां चल तू। माँ, माँ। माँ, सपने की दुनिया तै बाहर लिकड़। चाल भीतर। गीले में सो के जिसने सूखे में तुझे सुलाया, क्यों उनको दुख पहुँचाए। आदमी बन जा तू, टाइम पे उठ जाया करे। बाबू, रोटी घाल ल्यूं के? बेटा, रोटी तो पाछे घाल दिए, पर एक बात मन में है, जै कहो तो बोलूं? जरूर बोलो, के बात सै? डिम्पल, बहू का गला किमे सूना सूना लागे है, एक सोने की चैन बनवा दे। बाबू, आप किसे ने मांगे होड़ा बुखार कोनी दिया करदे, अर ईब सोने की चैन की बात करो हो। बेटा, न्यू कह्या करें, जो काम रुपया तै ना हो ना, तो एक शराब की बोतल कर दिया करे। और उसा ए काम दिव्या ने कर रख्या, तो गिफ्ट तो इसका ही बना है। बाबू, मेरी बुद्धि में आया ए कोनी, इन्ने इसा के काम कर दिया जो तम गिफ्ट देण लाग रे? तेरी बुद्धि में ज्यां ती ना आया, एक तो तेरा शरीर छोटा, ऊपर तै तेरा दिमाग भी छोटा सै। पवन, उसकी माँ ने उसके घर तै काढ दिया। अच्छा। अर इन बातां का श्रेय बेरा किसने जा सै? तेरी भाभी ने। बाबू, इसकी चैन बनवान लाग रे, गुट्ठी मेरी भी बनवा दो, साथ तो मन्ने भी दिया था इसका। अरे चिंता क्यों कर रहा बेटे, बहू के गले की सोने की चैन भी बनेगी अर तेरी आंगली पे बरड़ भी लड़ेगी, पर इन सब का कारण बनेगी तेरी बेबे गुंजन। गुंजन? वो किस तरह बाबू? थारे दिमाग में के चाल रहा है? म्हारे तो समझ में ना आंदा। जब तै कह्या करें, बाप बाप होया करे अर बेटा बेटा। बाप बाप हो ना, जद्दे तो पंचायत में खूसड़े खाए थे। अरे का बाबू, कदे तेरा रेड़ुआ सा टूटे, संभल के रह ले। अरे वो टाइम जा लिया, एक बावला कुत्ता था, वो गाम तै बाहर कढवा दिया ही मन्ने। इब कुछ ना हो, बना ले बेटा रोटी राटी। लागै न्यू साबत मर्द सेकणा पड़ेगा मन्ने तो, मानना कोनी। देख देवर, पवन काढ दिया मन्ने घर तै, अर उसने घर तै काढणा मेरी मजबूरी थी। तो भाभी, वो के घर ना राखण का था? जो होया ठीक होया है। अर ऊं भी थमने सबने बेरा है, मेरा सगा बेटा थोड़ी था वो। वो तो राह चालदा पकड़या था मन्ने, क्योंकि मेरे बेटा में शकल मिले थी उसकी। मन्ने न्यू सोच्या म्हारा भी टाइम पास हो जाएगा। बेटा माना था मन्ने वो, ज्यांतै उसकी बेइज्जती बर्दाश्त नहीं कर सकूं थी मैं। ना, थमने तो थारे सारे फर्ज निभाए हैं, वो ए गंदा लिकड़्या। न्यू कहा करें भाभी, बीमारी का जितना तावळा इलाज हो जा ना, उतना ही बढ़िया हो है। चाचा, पाणी ले लो। छोरी भी सुवासण होगी। सुवासण तो हो गई देवर, जै इसका बाप होंदा इसके सिर पर, तो किते छोरा देख देख के लपेट दे रे, दे दे रे गेड़ा भीतर। इब मैं रांड लुगाई, कड़ै हांडूं छोरे टोहंदी, इब थारे बरगे किते देखेंगे जब बात बनेगी। तो भाभी, तू क्यों चिंता कर रही है? मैं गाम का सरपंच सूं अर गुंजन का चाचा, मेरा भी फर्ज बणै है। कहो तो रिश्ता करवा दूं। एक छोरा मेरी निगाह में है, बहुत बढ़िया परिवार है। देवर, नेकी अर पूछ पूछ, या कोई कहण की बात सै? करवा दो ना रिश्ता, इस बरगी तो रीस कोन्या। छोरा के करे है? चार एक किल्ले आवैं हैं, छोरा 20,000 तनख्वाह ले है, सुथरा काम चाल रहा है। हाँ, तड़के मेरे तै उलाहणा ना दिए के छोरी सरकारी का ना ब्याही। देवर, वो तो जिसा गुड़ गेरांगे उसा ही मीठा होगा। तन्ने बेरा सै, जो सरकारी नौकरी आला देखांगे तो धन लेंगे, मुंह पाड़ेंगे ओड बड़ा। मेरा इतना ब्योंत कोन्या, मैं तो मेरी बेटी ने चुन्नी में घालूंगी। कोई चिंता ना करो, दो सूट आप पहरा ले जाएंगे, वो तो इसे माणस सैं। ठीक सै तो करवा दे यो रिश्ता। ठीक सै। बहुत अच्छी बात सै। मैं बात कर लूँ। हाँ, कर लिया। ले, मैं चाह बनवा दूँ तेरे खातर थोड़ी। ए, माड़ी चाह बनाइए गुंजन, ए, तेरे बस, चाचा। बस, पाणी पी लिया। कोनी पी रहा चाह? ना, पी के आया था। ये तो तावळ करके करवा देवर काम। ये सरपंच ही बेरा ना, यो रुपया गोज तै लगवाऊगा कि ना, जुगाड़ करेगा कि ना? करवा दिया तेरा जुगाड़ सारा। अच्छा? हाँ, ऐसी विध बिठा दी है, जमा शीशा की ढाळ तार दी है। अगला काम तेरा है, सारा काम पक्का करया। क्यों भड़क ले रहा सै? उरे ना सारी तैयारी मन्ने बिठा रखी है। मैं तो तेरी हाँ की बाट देखूं था, तू कोए डाणा करे। वा बुढ़ली मानी कि ना मानी? अरे भाई, इतना विश्वास दुआया, वा तो न्यू सोचे तड़के ब्याह हो जाए उसकी छोरी का। न्यू बता, कै एक रुपया में बात करी है? पूरे 4 लाख में। अरे चिंता मत ना करे, तेरे ते भी खर्चा पाणी देऊंगा। अरे मन्ने कोन चाहिए, मेरे पे तो भगवान का दिया सब किमे है। तू एक काम कर दिए, इलेक्शन में जोटा मार दिए। वो तो तेरे गैल मैं हमेशा सूं ए, चाहे तन्ने मेरे गैल गलत करया हो, पर मैं कदे गलत ना करूं। वाह, बात गाई जाइए। याद तो रहेगी, न्यू क्यूकर भूल जाऊं। हर बार तेरा बदला उतरवाण लाग रहा हूँ। ओ भाई, मजाक करूँ सूं, सीरियस मत ना होया कर तू। ठीक सै। साना। ट्रैक्टर भी ठीक हो जाएगा। यो भी हो जाएगा, साना अड्डे पै जी रे, कई दिन हो लिए। तू कोनी मानने। तू दिखे जब जब तेरू याद आवै सै मन्ने, और के सै। ठीक सै। कै बजे आणा है? 7:30। 8:30 आऊंगा। ठीक काम कोनी न्यू, सरपंच हूँ गाम का। अरे न्यू कह देना घर आली तै बोलूं सूं। न्यू डरपोक रहना सै। भगवान की सुधराना कुण सी घड़ी थी, तू सरपंच बनवा दिया। माँ, ले चाय। ताती है। तू कोन पीवै? मैं तो थक गई बेबे। दूर का सफर था ना जाते। ले दाबूं पैर। ना, रहने दे बेटी, पां नी दाब्या करे। माँ के पायां कै हाथ ना लाया करे, क्यों पाप मंगला हो मन्ने। अच्छा, मेरी बात सुन ले बेटी। हाँ। तेरा रिश्ता पक्का कर दिया सै। सुथरा तो छोरा सै अर बढ़िया खानदान है अर चोखे किल्ले आवैं हैं। माँ, मैं मेरी आत्मा की बताऊं, मैं ब्याह करना नहीं चाहती। क्यों? क्यों ना करवावै ब्याह? मैं के बेटी तेरे खातर छोरा गलत देख के आई हूँ? माँ, गलत कोनी देख्या। एक बार तू ठंडे दिमाग तै सोच, अगर मैं ब्याह करके चली गई तो तेरा के होगा? इस मारी माँ, मैं ब्याह कोनी कराऊं। ए बावली बेटी, छोरी किसे की घर ना खटाई सै, राजे महाराजा की ना खटाई, म्हारी तो औकात के है। अरे मेरी बावली बेबे, मन्ने यो फर्ज तार लेण दे, बोझ धरया मेरे सर पे बहुत घणा, ना तो तेरा बाप ऊपर बैठा देखै सै, न्यू कह देगा मेरी बेटी इतनी उम्र की होगी, रिश्ता ना करया किते। माँ, एक बात बता मन्ने, तू तो ब्याह करके तेरा फर्ज तार देगी, अर जै रात बरात नै तकलीफ तेरे फेर होगी, तो माँ तन्नै संभालेगा कौन? मैं तन्नै खोणा नहीं चाहती। अर जै तो मेरा आखिरी फैसला यो है कि मैं ब्याह कोनी कराऊं। सपनों को खोए हैं, अपनों को खोए हैं, इनको इंसाफ मिलता नहीं। खून भी बह गया, चैन भी उड़ गया, दर्द मिटाने वाले कोई नहीं। तुझी को इनके खुदा बन के रहना है, तुझको करता हूँ मैं यकीन। मर जाओगे। ओए, जी लिकड़ जा, सांस रुक गया रे। मन्नै मारने तै सो, तम मेरी भाण का सौदा करो थे। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़, छोड़। छोड़। क्यों मारण लाग रहा है इन्नै? आराम तै, रुक। इसा के तू खागड़ पाक गया, गाम का सरपंच नै मारै है, पुलिस का जमा ए भय कोनी। तू आया के लेण नै साला, काढ दिया था ना मन्नै घर तै। क्या मांगै इस घर का तू? अर क्यों मारण लाग रहा है इन्नै? माँ, इस घर का मन्नै अन्न खा राख्या है, तो गलत होंदा किस तरह देख सकूं था? इसा के गलत कर दिया इन्नै, जो तू मारण पै तुल रहा? माँ, ये मेरी भाण का सौदा करें थे, वो भी 4 लाख में। इन्नै जीण का कोई हक कोनी। थू है थारे पै, मन्नै थारे पै इतना भरोसा करया अर थमनै मेरी बेटी का सौदा कर दिया। गाम का सरपंच कुहाण के लायक सै के तू? सुनो, या जो सिर पर थारे पगड़ी है ना, या अपणा कल्चर की एक मर्यादा है। इस पगड़ी के लायक कोनी तू। जै आंख्यां में तेरे थोड़ी सी शर्म है ना, मैं तारूं इसतै पहले तो खुद तार दे, बढ़िया रहेगा। उसकी बात पगड़ी पगड़ी तै ना बणै। इन्नै ले जाओ तू, मन्नै दिखणे नहीं चाहिए। चल रे, आगे नै हो, इसे गंदे कर्म करो। अरे! गाम के सरपंच। अर माँ, तन्नै जो घर तै काढ्या ना माँ, उस बात का मन्नै बेरा लाग्या अक कारण के था। दिव्या भाभी की आंख में अड़ंगा पड़ गया अर मैं गाल में तै जाऊं था। क्या हुआ भाभी? एक बर आइयो बेरा, मेरी आंख में के बड़ गया। के बात हुई? बेरा कोनी, गोसा झाड़ूं थी। भाभी, के बात होगी? के पड़ गया? बेरा ना, गोसा झाड़ूं थी, आंख में के बड़ गया। दर्द हो रहा बहुत जोर का देवर। भाभी, किमे दिखता भी कोनी। रड़ के मारो कसूते। एक बार एक काम करो, माड़ी खोली लो, फूक सी मारूं, रुकियो। आंख खोलो, खोलो आंख। खोल, खोल। देख, किमे चैन होया? कोई बात नहीं, दवाई दुई घाल लिए। नहीं, हटा ही हाथ, हटा, हटा। खोल, खोल, आंख खोल, खोल आंख, आंख खोल। देख, खोल। देख, ये वो है ना आराम? हाँ, होया आराम। भाभी, अपना ध्यान रख्या करो। आ के ई संसार गया। धन्यवाद देवर। हाँ, ठीक सै। बेटा, मैं के कर दी? इन्नै वीडियो दिखा दी थी, पर मन्नै भरोसा कर लिया आंख मीच के। और तू एक माँ की भावना समझ के देख, पंचायत में तेरी बेइज्जती होंदी, कुंडू की तरियां तेरै चप्पल लागदी, मैं बर्दाश्त कर लेंदी। माँ, तन्नै बेरा मन्नै किस तरह बेरा पाट्या अक ये गंदे हैं, भाण का सौदा करण लाग रहे हैं। जिस छोरे से इसका रिश्ता होया है ना, वो मेरा दोस्त था, अर उसने मेरे ती बुलाया। ठीक हो गया यार पवन, तू उरै मिल गया। बोल भाई, के कह था? कहूँ तो के था, अपणा ब्याह आ गया यार। तेरा ब्याह का के मेल है? यो गंडा कुकर पट्या भाई? अरे गंडा तो कड़ै पाटा था, 4 लाख में मोल ली। कित तै ली भाई? भ्याणी तै। भ्याणी तै? हाँ। किसने करवाया सौदा? हनुमान अर कुंडू ने। अच्छा, हनुमान सरपंच। छोरी किसकी है भाई? भाई, छोरी का तो मन्नै बेरा कोनी, नाम गुंजन है। अच्छा रे, चल ठीक सै तो भाई, चालांगे, हैं? आइए पक्का भाई। ठीक सै भाई। ठीक सै। बेटा, मन्नै माफ कर दे, तन्नै अपणी भाण की इज्जत राख दी, महसूस नहीं होण दिया कि तू दूसरा था। माँ, किसी बात करे है? या मेरी छोटी भाण सै, जै इस खातर मैं जान ले सकूँ हूँ, तो जान दे भी सकूँ हूँ। यो मेरा फर्ज था। ओ माँ की जाई रोवे मतना, आँख्यां तै आंसू चोवे मतना। मैं खड़्या सूं बण के री तेरा साया, तेरा साया। मोड़ द्यूंगा काल भी जै तेरे ऊपर आया, मोड़ द्यूंगा काल भी जै तेरे ऊपर आया।